कोची करही रे लाओ ने खाना दाना। कोची खाना दाना दियो जे कुछ बनैलियो है कुछ हको सार सामान को। कौची भाई जो सब निघाट गेले आज है ऐसन बोला तू। रोजी न रामा करवा ड्रामा बने कहां से एगो सार सामान हको है ना। अच्छा लैलिए से सब खत्म हो गला एकदम का लगा हाथी खानी अरे चारों दिन ना हुए उजाड़ दही। ऐसे काहे बोला जी मतलब हम हाथी ने सब हम ही खाए तू ये कौन खा। अच्छा का कर रही थे अब लाओ ने बासु उसी कुछ खाओ एक आध रोटी तो वही खा ली है जाइयो देखो कानू काम धंधा मिला हो तो ठीक ही हो। अच्छा ठीक हो लावा यो। ला ले लियो खाना खा के निकला कहाँ तो जाले कहीं चल दिया। ला झोलवा और सामा के आए को बाजारे से सामान ले लिया। अच्छा जाए थी पहले कानू काम धंधा मिलते तान लेबो। कहाँ गए नी रे? कोची का बाजी जाती लिए बोधिया शैम्पू में नहाए। कहलियो कामा करे से कर देनी रे। कौन काम आले बाजी तू बड़ी टेंशन लेल करा होते ने। साला एगो काम करे कहलियो तबे ध्यान ना हो और स्विमिंग पूल और अच्छी पूल नहाए तुरंत ध्यान हो। बैग बाजी आवई पहले नहा के ता कर वही से काम। अरे कर ले हमरे जिंदगी में तू ऐस कर ले और न तो हम अगर मर गेलियो ने तो तोरा मट्टी तेल न जुटतो तोरा ही। हाँ बाजी हमरा आप टेंशन ले क्या इतना तू संपत्ति हमर जरूर कर देना हम का इतना में हमर सातों पीढ़ी बैठ के खेवे आओ। अरे हाँ तो नहीं गहले घास के खवैया है आओ का कुछ कर में ही तो नहीं। हाँ यही कहल गेले है। कोची कहल गेले बाजी? अरे ना कुछ जो ने नहा के आओ ने। कोची करा मुंशी जी घरों में? का करो मालिक वही सबक करे थलियो। छोड़ा नहीं सब होते ना हिसाब किताब बाद में। जान जरा रोडों पर सौदा उदा ले लेता हाल। हाँ जब कहते हैं तो जाइए मालिक। सुना ना मुंशी जी आए बाकी जरा एक आध पैकेट गोल्ड फ्लैग ले लिया ने। ठीक हो ले वो। अरे गोरा भाई इधर कहाँ जा रहा नहीं है? कहाँ जी वो देखी ने नून पर रोटी ने जुटे था एकदम इधर से उधर ढन मनाल चले थे। आए हो तोरे इतना अच्छा काम लग रहा तो छोड़ तो आए देना ही। कोई जानबूझ के छोड़ाए हो आए तू ही बताई पैसा दे ले खाक भर काम करावा ले रात भर कौन वैसन करता। हाँ रे तोरो कहना ठीक है का। अच्छा भैया एक बात कहियो। बोल बाबू। कहलियो ने तोर नजर में इधर एक आध गो काम धंधा है तो दिला दने एकदम स्थिति खराब हो गले। हाँ यार हमर सेठवा तो बोले थे कि एगो लेबर के जरूरत है। हाँ हाँ ठीक है हम करे तैयार है कोई काम रहा है कम से कम खाए भर पैसा कौड़ी देता थी नहीं। हाँ हाँ चल न हो सेठवे तोरा मिला दैया। हाँ ठीक है कहा चला ने। सेठ जी भोरे बोले चला नहीं काम करे वाला जरूरत छला, देखल ले लियो। कौन हती हो, कहाँ घर है? बात कर ना मालिक इनके से, हम सामानवा रखा यो अंदर जरा। प्रणाम सेठ जी। प्रणाम प्रणाम। कहाँ घर है हो? का कहियो मालिक, घर हलो बार तार बार गिर गेलो घर पर। कोई काम धंधा हको तो दे दा मालिक, एकदम बाल बच्चा खैला पीला बिनु बिलाला हुए थे। अरे हाँ हाँ, स्थिति हम समझ रही। तो कौन काम कर माही तू? कोई काम बतावन सेठ जी, हम सब कर ले तैयार हो, खाली हमरा सांझवा के मजूरिया दे दिल करिया रोज। हाँ हाँ ठीक है, मुंशी जी के जरा बुला के समझा दे। कहाँ गया मुंशी जी? जी हुजूर आवे थियो। अरे जा कह रहे नहीं कि लेके जाओ इसको, जरा काम समझा दो। हाँ सेठ जी इनका काम समझा दिए। आए हो खिलामन भाई, सोची जरा बचपन में हमारे दोनों जौरे खेलल कराली गुली डंडा, और आज तू मुंशी बन गनी, हम नौकर बन गेलिए। स्टार्ट। का करें रे गोरा भाई, इसे तो सुहाग भाग है का। अच्छा बताइला ना कोची कामा है का? बराना पोछा मारो तो ने तो किचनवा साफ कर दिया ही, इतना करने तो बताओ ही नहीं। हाँ ठीक है। तो अट्टा पटा पचुआ टापा से नावा जान से, लगता कि छोड़ के भाग जाए काम से, बोले ला बात कहीं बेसी ये बाबू, सेठवा लगाए वो न करे को ऐसी ये बाबू। नून पैसा तेल पैसा प्यार कैसन पैसा गे, और टोलवे टोलवे खोजही तू यार कैसन पैसा गे। ओए मैया ई का हो गया, लगा है सब पानी से साफ करे पड़ते अब। खतरा बे कौन हाके रे, ऐ तुरंत नहा के आते ही है। सेठ जी गरम पानी कर दिलियो, जरा नहा लिया। हाँ मुंशी जी आवे थियो आवे थियो।